अब आएगा मजा। बांड बाखळ में झाड़ू काढ़ रही है या झाड़ू सूं यूं लिक लिकोलियो कर रही है? कांई है मम्मी जी? मरे तेरी ने, मासूमियत तो इत्ती दिखावे, जी करे ई लैण ने कईं केवो ही ना ना, और झाड़ू हूँ खुद ही जार पाछी काढ़ लूं। पाछी क्यों मम्मी जी? मैं काढ़ रही हूँ नी अभी। के मारो सिर काढ़ो। आ देख, आ निकाली झाड़ू। मम्मी जी, ओ रेतो किनू आयो, मने ध्यान कोनी। बाकी थाणी सोगन, हूँ अबार एकदम सही झाड़ू निकाल गई। मरजाणी सोगन खा थारी माँ री, मने क्यों मारे? मारी माँ री सोगन, हूँ एकदम सही झाड़ू निकाल गई। तो तेरे कहणे रो मतलब है ओ रेतो मैं गिराई हूँ अठे? ना ना मम्मी जी, पर। पर? के पर? है, बोल दे, कांई है थारे मन में जिकी सिगड़ी उगळ दे आज। क्यों हुयो माँ? होणी जाणी के है बेटा, देख आ थारी पद्मा झाड़ू निकाली है जिकी। हैं? हैं नहीं, हाँ। और बेटा जणे मैं इने कियो नी के बीनणी बेटा ओ कांई झाड़ू निकाल्यो है, तो तने ध्यान है मने कांई जवाब देवे? मैं तो मम्मी जी सही झाड़ू निकाल्यो और रेतो थे खिंडायो उसो, और ज्यादा जरूरत है तो खुद बाळ लो। अरे गंदी नाली री कीड़ी, मेरी माँ पर इसा इल्जाम लगावे और ऊपरों काम और बुलावे वापिस। ठेरी तू। अठे नहीं बेटा, माया ले जा, खुले में नारी ने पीटनो पाप है। ओ, बीनणी सारे आंसू कियां आया? अच्छा, अच्छा, रसोई में वे प्याज या खुला पड़िया है, जणे आंसू तो आणा ही है। हाँ, प्याज हूँ तो मोटा मोटा के आंसू आ जाए, तू तो फेर इत्ती सी के। बांडे जार बे प्याज या सांभ ले और वो झाड़ू काढ़ रही नी कोजो सो बिने पाछो बाळ ले और पोंछा लगा ले। पड़ी अठे। ओ, देख, देख, बीनणी, थारे काम करण री नीयत कोनी गी लाडे। क्यों है मम्मी जी? अठे पाणी पड़ियो है, तने दिखे कोनी? लगाया है पोचा। ओ तो मम्मी जी थे ढोळियो है, आई बात आई नी मन में? ना, ना मम्मी जी, रह गयो सी। के बात माँ? पूछ दियो, पूछ दियो। पाणी हो, कोई गलती सूं रह गयो सी। इयो गलतियों पूछियो पूछीजती तो लाडी म्हां सासुओं ने कुण पूछतो? अरे होयो के माँ? बेटा, के बताऊं अबे तने छोटी छोटी बातों रो। फेर लोग कह दे कि सासू तो गोचा खा री है। छोड़ बा। कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना। तू लोगां ने छोड़ माँ, तू बता होयो के? ले तू जिद करे जणे बताऊं। अबार तने देखते ही अठे पोछो लगायो नी। हाँ। पहला मने के थे बैठे हो तो थारे एरिया में थे ही पोछो लगाओ, मैं तो को लगाऊं नी। बता। अरे मरजाणी, एरिया बळवंटी है तू। हैं? हैं नहीं, हाँ। के ठा किसे जन्म में खोटा करम करिया जिको इसी बहु मिली। बस, बस माँ, तू रो ना ना। बापूजी, मेरी आ कहाणी सुण के भी मने ओ ही ज्ञान देशो के तेरी पीरे हूँ डोली गई है, सासरे हूँ अर्थी उठणी चाहिए। खुशी रो, खुशी रो, सासरे में घुसी रो, क्योंकि तेरी पाळ सासरे में पड़णी है। ना बेटा, अबे इसी बातां को कवां नी। अबे तो बांगे भैंस को पाडो नी मारियो, इतो हो ही गयो। पाडे ने क्यों मारो बापूजी? पाडो कीं कोनी करियो, कीं करनो है तो बांगो करो। बांगो ही करनो है बेटा। के? चल। अब आएगा मजा। थोड़ी देर बाद। बेटी थारे भी है नी? हाँ। हाँ, तो मान लो कि म्हारो पावणो थारी बेटी है और मैं इंगी सासू। 1 मिनट मान लो, थारो कीं नी बिगड़े, हूँ थारा पग पकड़ूं। हाँ, मान ली। धन्यवाद सगी जी। अब आ म्हारी बहू और मैं इंगी सासू, ठीक है? 1 मिनट रुको आप। ले बीनणी, झाड़ू काढ। बीनणी, तन्ने कहूँ, झाड़ू काढ। हाँ, और सासू झाड़ू बीनणी कियां मांगे, बियां मांगी। ल्यो मम्मी जी। अरे मरण जोगी कलमुही, मन्ने काम ने नटे तू, हैं? इत्तो सुणता ही का इन्नो आ जावे ईरो धणी, जिको त्यार ही खड़ो रहे एनी टाइम। बो कुण बणी? चलो बो भी हूँ ही बण जाऊँ, रुको 1 मिनट। के बात है माँ? हैं? के रोळो मचा रख्यो है? बेटा, मैं बीनणी ने झाड़ू को कह्यो, जिको मने कहे आप ही काढ लो, मैं थारे कोई बाप की नौकर हूँ के? बता, हैं? देखो, देखो, काई माड़ो टाइम आयो है। अरे मरजाणी, मेरी माँ ने काम ने नटे, ठहर तू। अरे, अरे, काई कर रिया हो? हाँ, बीच में कोई चौधर नहीं है। अठे खाली थारी बेटी, थारो जवाई और थारी सगी, तीन ही हाँ। चुपचाप खड़े रहो। गंदी औलाद। ए लो, ए लड्डा कुट्टा हो गया। अब आपणे बा मालनो वाली जिकी फिल्म है नी, बीं सूं बांडा आ जाओ। आ जाओ। खड़ो हो जाओ पावणा, खड़ो। माफी चाहूँ, हैं? तो अब सगी जी, मने या बताओ कि जे थारी बेटी सागे ओ खेल होवे तो थे के करो, मने आ बताओ। मिट्टिया तेल ढोळर बाळ दूं, सगी और जवाई दोनों ने ही। तो हूँ मिट्टिया तेल म्हारे घरूं लाऊं के थारलो काम में लेऊं? बोलो। अरे शर्म रा ही घाटा। मने माफ कर दो सासजी, सही बात है, आज म्हारी बेटी सागे कोई इयो करे तो म्हारे मायने किसी को है। अल्ला, थे तो बेगी माफी मांगी नी। आज सगी जी हूँ दो तीन उदाहरण और देऊँ और थारी बेटी ने थारो जवाई बण पड़ो चोखी कूटूं। म्हारी छोरी ने बेजा घणी कुटी है ना। अरे पापा जी, मेरे तो माँ पहली समझ आ गई, मन्ने भी माफ कर दो, आगे इसी गलती कदी कोनी हुए। अरे शर्म बायरा, तने तो जवाई कहता ही मने शर्म आ, तू मारी छोरी के ठोक ठोक के लीला जमा दी, हाथां पर कमर में, तू माफी और मांगे। बेशर्मा कठे रा, माँ कवे बेटो ठे काढे बेल्ट, शैतान, आ को देखे नी किरी गलती है, किरी नहीं, नहीं, मम्मी जी कही बियां बेटो जी करी। बाळो बेटो जी। अरे इसा ई मम्मी जी, जिका आ कहे बेटा बारे ना ठोकी ना, मांय ले जा ठोक, खुले में तो ठोकणो नारी ने पाप है। अरे सुणो सगी जी मार पा की, खुले में अर के मायने, दोनों जगह ही पाप है नारी ने ठोकणो। ध्यान है के? ए खुद नारी हो गई, ये बात कोनी समझ सको। ला बेटा तू बेल्ट ले मायनूं, आ दोनों माँ बेटा ने ठा घलाऊं के बेल्ट दर्द कितो कवे। ला। अरे नहीं, नहीं। ईरे शरीर पर जिकी थे लीला जमाई हो नी है, ए थे इंगे शरीर पर को जमाई है नी, आ थारा भाग्य में जमाई है, इंगे शरीर वाली तो कोई ना कोई दवाई सही हो जाई, पर थारली की सही नी होला, ध्यान रखिया। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। गलती है साजी, माफ कर दो। माफ करना ही पड़ी लाडी, किसे कुआं में पड़ां, बेटी को बाप जो हूँ, जे माफ नहीं करूँ तो लोग मने ही कह देई, ए पीरा आला ही तो छोरियां को आजकल घर बसण दे कोनी। पर बां लोगां ने कुण बतावे कि जद सासरा आला इसा अत्याचारी होवे नी, जणा जार एक बेटी रो बाप ठोस कदम उठावे बांके खिलाफ। नहीं जणा मार जिसो हर बाप है नी, बेटियां ने आ ई कह राजी है कि बेटा खुशी रो, खुशी रो, सासरा में घुसी रो, क्योंकि सासरा में आनी जानी है। आ शिक्षा देवां म्हे। सही बात है साजी, अब कर दो, माफ कर दो। बोल बेटा, क्या करना है? देख रहे हो नी, इतना अत्याचार करने के बाद में भी आ नाड़ थारी पक्ष में हिला रही है। अबकी तो इंगा कहने सूं माफ कर रही हूँ सगी जी, जे मुड़गे मारी छोरी माथे इसा कोई अत्याचार करे है, तो सगी जी कुत्ता ही खीर नी खावेला। ई पूरे गांव रे मायने इसो जलूस काढूंला कि शहर सूं बड़ा बड़ा मीडिया वाला आर पूछेला, ऐसा क्या किया था आपने? नहीं, नहीं साजी, अबे इसी कोई शिकायत कोनी मिले नी। और तू आगू इसो की ना सोची ना कि बेटी पीरे खातर परायो धन है, बापूजी ने के फोन करां, अबे तो सोतरा ज्ञान देई। बेटा, धरती को हर पिता आपकी बेटी ने ई वास्ते ज्ञान देवे सासरा के प्रति कि छोटी मोटी बातां के मायने, कोई घर के काम काज में या कोई भी बचपना के मायने बाप को घर नी उजाड़ लेवे, ई वास्ते ज्ञान देवे। इयां अत्याचार के ऊपर कोई ज्ञान को देवे नी। इसी कोई बात होवे तुरंत बिना डरे बाप ने फोन करेगी। ई मामले के मायने बेटी धन बिल्कुल ही परायो कोनी है। बेटी एकदम बाप रो खुद रो धन है और ई धन के मन ने कोई अत्याचार कर परो ठेस पहुंचाई तो बिने बाप कठे कठे पहुंचाई, सोच ही को सके नी कोई। जाणे कठे पहुंचाई? नहीं, नहीं साजी, केमी जाणनो है आपोने? जिके गांव ही कोनी जाणो, बिनो रस्तो क्यों पूछणो? आगे हूँ इसी शिकायत कोनी मिले थाने। हाँ, राम राम सगी जी, कोई बोली चुकी हो तो माफ करिया भाई, हैं? ठीक है पावणा, ठीक है जी। और सुणो, जे हमकी कदी बिना फालतू की सूकी चौधर वालो सासूपणो उबाळा खावे नी काळजा में, तो एक मंत्र देऊं, वो याद कर ल्यो। ओम बेटी मेरे भी है, जब बिंगे सागे इयां कोई करे तो काई होवे नमः। ओम बेटी मेरे भी है, जब बिंगे सागे कोई इयां करे तो काई होवे नमः। ई मंत्र ने 11 बार बोल लिया, 12वीं बार में ई बहू में बेटी दिखण लाग जी थाने। नारी सागे मारपीट या कोई भी तरह को अत्याचार कानूनन अपराध है, ईसूं बचो। राम राम सा, वीडियो में दिखाया गया पात्र, स्थान सब काल्पनिक है। वीडियो एक सामाजिक संदेश हेतु बनायो गयो है। उम्मीद है आपने चोखो लाग्यो होसी। अगर चोखो लाग्यो है तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो और मुकेश की कॉमेडी ने यूं ही सपोर्ट करता रहो। धन्यवाद, आपको दिन शुभ हो।